दीपलक्ष्मी स्तोत्रम्। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं दीपलक्ष्मी देवी नमः। दीपलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वमङ्गलरूपिणी। आयुरारोग्यम् ऐश्वर्यं सर्वमङ्गलरूपिणी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं दीपलक्ष्मी महादेवी नमः। दीपदेवी महादेवी सर्वविद्याप्रकाशिनी। विद्यां देहि श्रियं देहि सर्वकामाश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं दीपज्योतिषे नमः। दीपज्योति नमस्तुभ्यं सर्वदेवास्वरूपिणी। सौख्यं देहि बलं देहि साम्राज्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ज्योतिलक्ष्मी नमः। ज्योतिलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशक्तिविलासिनी। गृहं देहि धनं देहि विद्यां देहि महेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं आदिलक्ष्मी नमः। आदिलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशक्तिस्वरूपिणी। गृहं देहि फलं देहि ध्यानं देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धनलक्ष्मी नमः। धनलक्ष्मी नमस्तुभ्यं धनधान्यविवर्धिनी। धान्यं देहि धनं देहि राज्यं देहि रमेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धान्यलक्ष्मी नमः। धान्यलक्ष्मी नमस्तेस्तु दानशीलास्वरूपिणी। श्रियं देहि गृहं देवी व्रीहि देहि धनेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं विद्यालक्ष्मी नमः। विद्यालक्ष्मी नमस्तेस्तु सर्वविद्याप्रदायिनी। विद्यां देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धैर्यलक्ष्मी नमः। धैर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशौर्यप्रदायिनी। वीरं देहि जयं देहि सर्वत्र विजयं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं जयलक्ष्मी नमः। जयलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वत्र विजयदायिनी। जयं देहि श्रियं देहि विजयं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं विजयलक्ष्मी नमः। विजयलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वत्र विजयं वहे। वीर्यं देहि वरं देहि शौर्यं देहि जनेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वीरलक्ष्मी नमः। वीरलक्ष्मी नमस्तुभ्यं वीरधीराविधायिनी। धैर्यं देहि जयं देहि देहि जय जयेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वीरलक्ष्मी नमः। वीरलक्ष्मी नमस्तुभ्यं वीरधीराविधायिनी। धैर्यं देहि जयं वीर्यं देहि जयेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं राज्यलक्ष्मी नमः। राज्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसाम्राज्यदायिनी। राज्यं देहि श्रियं देहि राजेश्वरी नमोऽस्तु ते। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वरलक्ष्मी नमः। वरलक्ष्मी नमस्तेस्तु सौमङ्गल्यविवर्धिनी। मेधा देहि प्रियं देहि माङ्गल्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं हिरण्यलक्ष्मी नमः। हेमलक्ष्मी नमस्तुभ्यं कनकवर्णस्वरूपिणी। श्रियं देहि धनं देहि हिरण्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं गृहलक्ष्मी नमः। गृहलक्ष्मी नमस्तुभ्यं शङ्खपद्मानिधीश्वरी। शान्ति देहि श्रियं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं अन्नलक्ष्मी नमः। अन्नलक्ष्मी नमस्तुभ्यं अन्नपूर्णस्वरूपिणी। अन्नं देहि घृतं देहि इष्टान्नं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं गोलक्ष्मी नमः। गोलक्ष्मी नमस्तुभ्यं गोवर्धनधारप्रिये। गवां देहि प्रियं देहि सर्वं देहि शिवेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कीर्तिलक्ष्मी नमः।
कीर्तिलक्ष्मी नमस्तुभ्यम् आदिमूलाप्रियेश्वरी कीर्तिं देहि शुभं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं संतानलक्ष्मी नमः। संतानलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौभाग्यदायिनी पुत्रान् देहि धनं देहि पुत्रान् देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं सौन्दर्यलक्ष्मी नमः। रूपलक्ष्मी नमस्तुभ्यं सौन्दर्यलहरीश्वरी रूपं देहि प्रियं देहि लावण्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भोग्यलक्ष्मी नमः। भोगलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसन्तोषदायिनी भोगं देहि श्रियं देहि सौभाग्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भाग्यलक्ष्मी नमः। भाग्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौभाग्यशालिनी मतिं देहि गतिं देहि मङ्गलं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं सीतालक्ष्मी नमः। सीतालक्ष्मी नमस्तुभ्यं रामानन्दप्रदायिनी पतिं देहि प्रियं देहि भर्तारं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं पुष्टिलक्ष्मी नमः। पुष्टिलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वसन्तुष्टकारिणी पुष्टिं देहि दृढं देहि पुत्रं वृद्धा पुत्रवृद्धिप्रदायिनी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं पुष्टिलक्ष्मी नमः। पुष्टिलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वपुष्टि संतुष्टिकारिणी पुष्टिं देहि दृढं देहि पुत्रवृद्धिप्रदायिनी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तुष्टिलक्ष्मी नमः। तुष्टिलक्ष्मी नमस्तुभ्यं नारायणसमाश्रये। ॐ तुष्टिं देहि मतिं देहि दुष्टातिष्ठनिवारिणी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कान्तिलक्ष्मी नमः। ॐ कान्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशोभनकारिणी कान्तिं देहि प्रियं देहि सर्वकामार्थदे साधके। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं राधालक्ष्मी नमः। राधालक्ष्मी नमस्तुभ्यं वेणुगानविनोदिनी मेधां देहि प्रियं देहि महामङ्गलरूपिणी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शान्तिलक्ष्मी नमः। शान्तिलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी शान्तां देहि यशो देहि मे परमाश्रियम्। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं मेधालक्ष्मी नमः। मेधालक्ष्मी नमस्तुभ्यं मधुसूदनकामिनी बुद्धिं देहि श्रियं देहि महामेधां च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं प्रज्ञालक्ष्मी नमः। प्रज्ञालक्ष्मी नमस्तेस्तु प्रधानपुरुषेश्वरीं मेधां देहि कृपां देहि महीं देहि जनेश्वरीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भूलक्ष्मी नमः। भूमिलक्ष्मी नमस्तेस्तु सस्यप्रदायिनी महीं देहि श्रियं देहि महाशालिनी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भुवनलक्ष्मी नमः। भुवनलक्ष्मी नमस्तेस्तु भुवनेश्वरी नमोऽस्तुते। ॐ सस्यं देहि धनं देहि भवसन्देहि मे सदा। ह्रीं श्रीं ह्रीं दयालक्ष्मी नमः। दयालक्ष्मी नमस्तेस्तु दामोदरप्रियङ्करी दयां देहि कृपां देहि धरणीधरवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शुभलक्ष्मी नमः। शुभलक्ष्मी नमस्तुभ्यं शुभप्रदा गृहेश्वरी शुभं देहि धनं देहि शोभनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ क्षेमलक्ष्मी नमः। क्षेमलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेम निवासिनी क्षेमं देहि श्रियं देहि योगक्षेम महेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं लाभलक्ष्मी नमः। लाभलक्ष्मी नमस्तुभ्यं ललिते परमेश्वरी लाभं देहि धनं देहि कारुण्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं गजलक्ष्मी नमः। गजलक्ष्मी नमस्तुभ्यं गृहलक्ष्मी नमोऽस्तुते। गृहं देहि श्रियं देहि गजेन्द्रवरदाश्रिये। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं आरोग्यलक्ष्मी नमः। बिल्वलक्ष्मी नमस्तुभ्यं अच्युतप्राणनायके। सौख्यं देहि ध्रुवं देहि आरोग्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं दुर्गालक्ष्मी नमः। दुर्गालक्ष्मी नमस्तेस्तु चण्डमुण्डनिवासिनी विनाशिनी सुखं देहि दयां देहि
विजयं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं रसलक्ष्मी नमः। रसलक्ष्मी नमस्तुभ्यं मधुरां पुरवासिनीं। ॐ देने मयि कृपां कृत्या मधुरं देहि मे सदा। ह्रीं श्रीं ह्रीं स्थिरलक्ष्मी नमः। स्थिरलक्ष्मी नमस्तुभ्यं श्रीधरप्रियभूमिनीं। भक्तिं देहि प्रियं देहि मुक्तिमार्गप्रदर्शिनीं। ॐ श्रीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं द्वारलक्ष्मी नमः। द्वारलक्ष्मी नमस्तुभ्यं द्वारकानायकप्रिये। श्रियं देहि गृहं देहि देहि मे भवनं सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं सत्यलक्ष्मी नमः। सत्यलक्ष्मी नमस्तुभ्यं नित्यकल्याणदायिनी। क्षेमं देहि वरं देहि साम्राज्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं योगलक्ष्मी नमः। योगलक्ष्मी नमस्तुभ्यं सिद्धिबुद्धिप्रदायिनीं। भोगं देहि सुखं देहि योगसिद्धिं च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं बुद्धिलक्ष्मी नमः। बुद्धिलक्ष्मी नमस्तुभ्यं योगमार्गप्रदर्शिनीं। बुद्धिसिद्धिप्रदं देहि भुक्तिमुक्तिप्रदायिनीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भुवनेश्वरे भुवने लक्ष्मी नमः। भुवनलक्ष्मी नमः। भुवनलक्ष्मी नमस्तुभ्यं भुवनाधारवासिनीं। गृहं देहि श्रियं देहि भवनं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वीणालक्ष्मी नमः। वीणालक्ष्मी नमस्तुभ्यं सदा मधुर भाषिणीं। गीतां देहि स्वरं देहि गानं देहि सरस्वतीं। ॐ ह्रीं श्रीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वर्णलक्ष्मी नमः। वर्णलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वाकर्षणभैरवीं। स्वर्णं देहि वरं देहि सुवर्णं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं स्वर्णलक्ष्मी नमः। स्वर्णलक्ष्मी नमस्तुभ्यं हेमालङ्कारशोभिते। स्वर्णं देहि धनं देहि स्वतन्त्रं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कनकलक्ष्मी नमः। कनकलक्ष्मी नमस्तुभ्यं कनकाम्बरशोभिते। धनं देहि श्रीं देहि कनकं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं निधिलक्ष्मी नमः। निधिलक्ष्मी नमस्तेस्तु हरिपत्नी नमोऽस्तुते। निधिं देहि पतिं देहि विष्णुवक्षस्थलाश्रये। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धनलक्ष्मी नमः। धनलक्ष्मी नमस्तुभ्यं धर्ममार्गप्रदर्शिनीं। ॐ दर्शे मतिं मां नीत्वां धर्मलक्ष्मी नमोऽस्तुते। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं प्रीतिलक्ष्मी नमः। प्रीतिलक्ष्मी नमस्तुभ्यं प्रीतिपुष्करिणी रमे। प्रीतिं देहि प्रियं देहि समुद्रतनये श्रिये। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वसुलक्ष्मी नमः। वसुलक्ष्मी नमस्तुभ्यं वसुधारे वसुप्रधे। वसुं देहि श्रियं देहि क्षेमं देहि श्रिये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भामालक्ष्मी नमः। भामालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णानन्दप्रदायिनीं। शिवं देहि प्रियं देहि शिवानन्दप्रदायिनीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वनलक्ष्मी नमः। वनलक्ष्मी नमस्तुभ्यं वनमाले प्रियङ्करे। वनश्रिया प्रदं देहि वनजे वसुधारिणीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं पद्मालक्ष्मी नमः। पद्मलक्ष्मी नमस्तुभ्यं परमानन्दावर्धिनीं। पद्मवृद्धिं प्रदं देहि तवाराधनवैभवे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः। महालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकैकपूजिते। पद्मद्वयं करे रम्ये भातिव्रत्यप्रदे रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं पुण्यलक्ष्मी नमः। पुण्यलक्ष्मी नमस्तुभ्यं पुण्यफलप्रदे। पुण्यं देहि श्रियं देहि कर्णे हेममालिनी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं श्रद्धालक्ष्मी नमः। श्रद्धालक्ष्मी नमस्तुभ्यं क्षीरोधारत संभवे। श्रद्धां देहि श्रियं देहि मकरालयकन्यके। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं गुणलक्ष्मी नमः। गुणलक्ष्मी नमस्तुभ्यं मनः शोकविनाशिनीं। गुणं देहि धनं देहि यशो देहि दिशो जहि। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं राज्यलक्ष्मी नमः। राज्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वलोकविलासिनीं। यशो देहि श्रियं देहि
प्रभुत्वं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वाग्लक्ष्मी नमः। वाग्लक्ष्मी नमस्तुभ्यं वाचामगोचरे रमे। वाचसिद्धिप्रियं देहि मे वाग्विलासकम्। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं विमललक्ष्मी नमः। विमलक्ष्मी नमस्तुभ्यम् अखिलाभरणोज्ज्वले। अखिलानन्देहि धनं देहि मे विपुलाश्रयम्। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कमललक्ष्मी नमः। कमलक्ष्मी नमस्तुभ्यं कमलालयवासिनी। शान्तां देहि धनं देहि सर्वेश्वरप्रदायिनी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शिवलक्ष्मी नमः। शिवलक्ष्मी नमस्तुभ्यं शिवालयनिवासिनी। शिवं देहि प्रियं देहि शिवानन्दप्रदायिनी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भद्रलक्ष्मी नमः। भद्रलक्ष्मी नमस्तुभ्यं क्षुद्रदोषनिवारिणी। भद्रं देहि परं देहि शुभधौ मङ्गले रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ऐश्वर्यलक्ष्मी नमः। ऐश्वर्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वमङ्गलकारिणी। रूपं देहि रसं देहि सौभाग्यं रोग्यसम्पदां। ह्रीं श्रीं ह्रीं धेनुलक्ष्मी नमः। धेनुलक्ष्मी नमस्तुभ्यं धान्यप्रदायिनीं। धेनुं देहि धनं देहि नित्यं भवतु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तीर्थलक्ष्मी नमः। तीर्थलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वतीर्थाभिषेचनीं। तीर्थं देहि रुचिं देहि श्रीं देहि रमेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शक्तिलक्ष्मी नमः। शक्तिलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वशक्तिविलासिनीं। श्रियं देहि शक्तिं देहि श्रियं देहि सर्वसाम्राज्यशालिनीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं वस्त्रलक्ष्मी नमः। वस्त्रलक्ष्मी नमस्तुभ्यं महामन्त्रविलासिनीं। मन्त्रं देहि परं देहि सिद्धिं देहि सुरेश्वरीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्षेत्रलक्ष्मी नमः। क्षेत्रलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वक्षेत्रप्रकाशिनीं। शो देहि श्रीं देहि क्षेत्राधिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं सौम्यलक्ष्मी नमः। सौम्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौभाग्यदायिनीं। सौम्यं देहि शुभं देहि क्षेत्रादिनिलये रमे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ज्ञानलक्ष्मी नमः। ज्ञानलक्ष्मी नमस्तुभ्यं ज्ञानविज्ञानदायिनीं। ज्ञानं देहि धनं देहि सर्वसम्पत्प्रदायिनीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भूतिलक्ष्मी नमः। भूतिलक्ष्मी नमस्तुभ्यं प्रभूतां कारवैभवे। भूतं देहि शुभं देहि भुवनेशी नमोऽस्तु ते। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं नित्यलक्ष्मी नमः। नित्यलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वालङ्कारपूजिते। आयुर्देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं धरालक्ष्मी नमः। धरालक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसस्यप्रदायिनीं। अहिं देहि धनं देहि धान्यं देहि धनेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कल्याणलक्ष्मी नमः। पूर्णलक्ष्मी नमस्तुभ्यं कल्याणगुणवर्षिणीं। देहि पुष्टिं परां देहि कल्याणं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं रत्नलक्ष्मी नमः। रत्नलक्ष्मी नमस्तुभ्यं करसमुद्भवे। रत्नं देहि धनं देहि नवरत्नविभूषिते। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भोगलक्ष्मी नमः। भोगलक्ष्मी नमस्तेस्तु भाग्यभोग्यविधायिनीं। भोगं देहि श्रियं देहि सौभाग्यफलप्रदायिनीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं करुणलक्ष्मी नमः। करुणलक्ष्मी नमस्तुभ्यं करुणाकरवल्लभे। क्षेमं देहि शुभं देहि कारुण्यं देहि मे सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कलालक्ष्मी नमः। कलालक्ष्मी नमस्तुभ्यं चतुष्षष्टिकलामयं। कलां देहि दयां देहि कृपां देहि मयि सदा। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शान्तिलक्ष्मी नमः। शान्तिलक्ष्मी नमस्तेस्तु सर्वलावण्यशोभिनीं। शान्तिं देहि दयां देहि मनश्शान्तिविदेहि मे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं इष्टलक्ष्मी नमः। इष्टलक्ष्मी नमस्तेस्तु अभीष्टप्रदायिनीं। इष्टं देहि श्रियं देहि सर्वाभीष्टप्रदायिनीं। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं
गन्धलक्ष्मी नमः गन्धलक्ष्मी नमस्तुभ्यं पुण्यगन्धां सुवासिनीं गन्धं देहि प्रियं देहि सुगन्धं देहि मे सदा ॐ ह्रीं श्रीं ह्रीं बुद्धिलक्ष्मी नमः बुद्धिलक्ष्मी नमस्ते नमस्तुभ्यं बुद्धि चातुर्यवर्धिनीं वृद्धिं देहि शुभं देहि बुद्धिसिद्धिप्रदायिनीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ सुखलक्ष्मी नमः सुखलक्ष्मी नमस्तुभ्यं सुखसौभाग्यदायिनीं सुखं देहि शुभं देहि शोभनं देहि मे सदा ॐ ह्रीं श्रीं ह्रीं आदिलक्ष्मी नमः आदिलक्ष्मी नमस्तुभ्यं अनन्तफलदायिनीं सुतं देहि जयं देहि साम्राज्यं देहि मे सदा ॐ ह्रीं श्री ह्रीं ॐ ह्रीं ह्रीं श्रीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं अश्वलक्ष्मी नमः अश्वलक्ष्मी नमस्तुभ्यं अश्वारूढां स्वरूपिणीं अश्वं देहि गजं देहि अधिकारं देहि मे सदा ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भव्यलक्ष्मी नमः भवलक्ष्मी नमस्तुभ्यं हव्यकव्यविवर्धिनीं भव्यं देहि शुभं देहि कारिणं देहि मे सदा ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी नमः तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणीं कान्तिं देहि श्रीं देहि श्रियो देहि सुरेश्वरीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं आत्मलक्ष्मी नमः आत्मलक्ष्मी नमस्तुभ्यं आत्मानन्दप्रदायिनीं योगं देहि श्रीं देहि ध्यानं देहि हरीश्वरीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं व्योमलक्ष्मी नमः व्योमलक्ष्मी नमस्तुभ्यं सत्यानन्दविधायिनीं मुक्तिं देहि श्रियं देहि स्थूलं सूक्ष्मप्रदर्शिनीम् ॐ ह्रीं श्रीं ह्रीं भावलक्ष्मी नमः भावलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वसौन्दर्यदायिनीं रम्यभावफलं देहि राधारमणवल्लभे ॐ ह्रीं श्रीं ह्रीं शब्दलक्ष्मी नमः शब्दलक्ष्मी नमस्तुभ्यं सर्वानन्दप्रदायिनीं श्यामं देहि धनं देहि सर्वलोकवशङ्करीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं नीलालक्ष्मी नमः नीलालक्ष्मी नमस्तुभ्यं नीलालां कविराजितें ॐ वृक्षं देहि फलं देहि सुपुष्टं देहि मे सदा ह्रीं श्रीं ह्रीं मातृलक्ष्मी नमः मातृलक्ष्मी नमस्तुभ्यं जगज्जननी मङ्गले सर्वं देहि श्रियं देवी सर्वाभीष्टप्रदायिनीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं श्री स्वरूपलक्ष्मी नमः आदिलक्ष्मी स्वरूपा स्वां दीपज्योतिप्रकाशिनीम् आदित्यादिहरिक्षिप्रं देहि मे सर्वसम्पदाम् ॐ ह्रीं श्रीं ह्रीं परासूपिणी शक्तिलक्ष्मी नमः पराशक्तिस्वरूपस्वां परब्रह्मस्वरूपिणीं परमेश्वर्यमतुलं देहि मे सर्वसौख्यदाम् ॐ ह्रीं श्रीं ह्रीं इन्दिरालक्ष्मी नमः इच्छाशक्तिस्वरूपेशि विष्णुवक्षस्थलालये ॐ इप्सितं मे फलं देहि इप्सितार्थप्रदायिनीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नियामलक्ष्मी नमः क्रियाशक्तिस्वरूपा स्वां क्रियाक्रमप्रदर्शिनीं क्रियां देहि श्रियं देहि धनधान्यां च देहि मे ॐ ह्रीं श्रीं ह्रीं विज्ञानलक्ष्मी नमः ज्ञानलक्ष्मी स्वरूपा स्वां ज्ञानज्योतिप्रदर्शिनीं ज्ञानमार्गप्रदं देहि ज्ञानानन्दप्रदायिनीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं सिद्धिलक्ष्मी नमः भोगशक्तिस्वरूपा स्वां भोगभोग्यप्रदायिनीं सिद्धिबुद्धिप्रदं देहि भुक्तिमुक्तिप्रदायिनीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं सोऽर्धलक्ष्मी नमः वीरशक्तिस्वरूपा स्वां वीरधीरस्वरूपिणीं तुष्टिपुष्टिप्रदे देहि इष्टसिद्धिप्रदायिनीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं महालक्ष्मी नमः महाशक्तिस्वरूपा स्वां महामहिमशालिनीं महामहिमसम्पन्ने महालक्ष्मी नमोऽस्तु ते श्री दीपलक्ष्मी स्तोत्रं सम्पूर्णम्।